शमी गर्भादग्निं मंथति एषा वा अग्नेर्यज्ञिया तनोः तामेवास्मै जनयति अदितिः पुत्रकामा साध्येभ्यो देवेभ्यो ब्रह्मोदनमभजत् तस्या उच्छेषणमददुः तत्प्राश्न्यात् सारेतो धत्ता तस्यै धाताचार्यमाचार्येताम् सा द्वितीयमभजत् तस्या उच्छेषणमददुः तत्प्राश्न्यात् सारेतो धत्ता तस्यै मित्रश्च वरुणश्च जायेताम् सा तृतीयमभजत् तस्या उच्छेषणमददुः तत्प्राश्न्यात् सारेतो धत्ता तस्या अगुंशश्च भगश्च जायेताम् सा चतुर्थमभजत् तस्या उच्छेषणमददुः तत्प्राश्न्यात् सारेतो धत्ता तस्या इन्द्रश्च विवस्वागुश्च जायेताम् ब्रह्मोदनं भजति रेत एव तद्दधाति प्राश्न्यन्ति ब्राह्मणा ओदनम् यदाज्यमुच्छिष्यते तेन समिधोऽभ्यज्या दधाति उच्छेषणाद्वा अदितिरेतो धत्ता उच्छेषणादेव तद्रेतो धत्ते अस्ति वा एतत् यत्समिधः एतद्रेतः यदाज्येन समिधोऽभ्यज्या दधाति अस्त्येव तद्रेतसि दधाति तिस्र आदधाति मिथुनत्वाय यतीर्भवन्ति प्रजापतिना यज्ञमुखेन संमिताः यतीर्भवन्ति यज्ञपरुषा संमिताः यतीर्भवन्ति एतावद्वै पुरुषे वीर्यम् वीर्यसंमिताः आर्द्रा भवन्ति आर्द्रमिव हिरेतः सिच्यते चित्रियस्याश्वत्थस्य दधाति चित्रमेव भवति घृतवतीभिरा दधाति एतद्वा अग्नेः प्रियं धाम यद्घृतम् प्रियेणैवैनं धाम्ना समर्धयति अथो तेजसा गायत्रीभिर्ब्राह्मणस्य दध्यात् गायत्र छन्दा वै ब्राह्मणः त्वस्य छन्दसः प्रत्ययनस्त्वाय त्रिष्टुभ्यैराजन्यस्य त्रिष्टुप्छन्दा वै राजन्यः स्वस्य छन्दसः प्रत्ययनस्त्वाय जगतीभिर्वैश्यस्य जगती छन्दा वै वैश्यः स्वस्य छन्दसः प्रत्ययनस्त्वाय तगो संवत्सरं गोपायेत् संवत्सरगुं हिरेतो हितं वर्धते यद्येन गो संवत्सरेणोपरमेत् समिधः पुनरादध्यात् रेत एव तद्धितं वर्धमानमेति न मागो समश्नीयात् न स्त्रियमुपेयात् यन्मागो समश्नीयात् यत्स्त्रियमुपेयात् निर्वीर्यस्यात् नैनमग्निरुपरमेत् श्वाधास्यमानो ब्रह्मोदनं पचति आदित्या वा इत उत्तमाः सुवर्गल्लोकमायन् ते वा इतो यन्तं प्रतिनुदन्ते एते खलु वादित्याः यद्ब्राह्मणाः तैरेव सन्त्वं गच्छति नैनं प्रतिनुदन्ते ब्रह्मवादिनो वदन्ति क्वासः अग्निः कार्यः योऽस्मै प्रजां पशून् प्रजनयतीति
शल्कैस्तागोरात्रिमग्निमिन्धीता तस्मिन्नुपव्युषमरणी निष्टपेत् यथर्षभाय वासितान्याविच्छायति तादृगेव तत् अबोधूह्य भस्माग्निम् मन्थति सैव साग्नेः सन्ततिः तम्मथित्वा प्राञ्चमुद्धरति संवत्सरमेव तद्रेतो हितम् प्रजनयति अनाहितस्तस्याग्निरित्याहुः यः समिधो नाधायाग्निमाधत्त इति ताः संवत्सरे पुरस्तादादध्यात् संवत्सरादेवैरमवरुध्याधत्ते यदि संवत्सरेणादध्यात् द्वादश्याम् पुरस्तादादध्यात् संवत्सरमेवावै द्वादशरात्रयः संवत्सरमेवास्याहिता भवन्ति यदि द्वादश्यान्नादध्यात् त्रयहे पुरस्तादादध्यात् आहिता एवास्य भवन्ति यो वैताम् ब्रह्मणो वेद अमृतेनावृताम् पुरीम् तस्मै ब्रह्मज ब्रह्मज आयुः कीर्तिम् प्रजाम् ददुः श्रियः कान्ताय कल्याणनिधये निधयेऽर्थिना श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम्। నేటి శుక్రవారము నెలతలాల నేటి శుక్రవారము నెలతలాల కోడిని సేవ చేయరి పునుగు కాపు నేటి శుక్రవారము నెలతలాల కోడిని సేవ చేయరి పునుగు కాపు శుక్రవారము నెలతలాల శుక్రవారము నెలతలాల కోడిని సేవ చేయరి పునుగు కాపు నేటి శుక్రవారము నెలతలాల
శుక్రవారము నెలతలాల శ్రీ వెంకటేశుడు పలు విందు ఆరగించ తాగాయరి పలు విందు ఆరగించ తాగాయరి చెలగి పునుగుగాపు శేషాద్రిపతికి పలు విందులు ఆరగించ తాగాయరి చెలగి పునుగుగాపు శేషాద్రిపతికి నేడు శుక్రవారము నెలతలాల ఓడిమి సేవ సేయరి పునుగు కాపు నేడు శుక్రవారము నెలతలాల నేడు శుక్రవారము నెలతలాల నేడు శుక్రవారము నెలతలాల నెలతలాల జో జో దీన జనాగణలోల జో జో యదుకుల తిలక గోపాల జో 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 లాలి జో జో వేదములు రత్నాల గొలుసులై అమర వేదాంతమ పరంజి పట్టగా నమర వేదములు రత్నాల గొలుసులై అమర వేదాంతమ పరంజి పట్టగా నమర నాదము ప్రణవము పానుపై అమర నాదము ప్రణవము పానుపై అమర ప్రణవార్థమై నిజట పవలింపు స్వామి జో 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 లాలి జో జో అతి చిత్రము
ಸೊಬಗು ಇನ್ಯಾವ ದೇವರನು ಕಾಣೆ ಗೋಪಿ ಜನ ಪ್ರಿಯ ಗೋಪಾಲಗಲ್ಲದೆ ಈ ಪರಿಯ ಸೊಬಗು ಇನ್ಯಾವ ದೇವರನು ಕಾಣೆ ಗೋಪಿ ಜನ ಪ್ರಿಯ ಗೋಪಾಲಗಲ್ಲದೆ ಗೋಪಾಲಗಲ್ಲದೆ ಪಾವನತ್ವದಿ ನೋಡೆ ಅಮರ ಗಂಗಾ ಜನಕ ದೇವತ್ವದಲ್ಲಿ ನೋಡೆ ದಿವಿಜರೊಡೆಯ ಪಾವನತ್ವದಿ ನೋಡೆ ಅಮರ ಗಂಗಾ ಜನಕ ದೇವತ್ವದಲ್ಲಿ ನೋಡೆ ದಿವಿಜರೊಡೆಯ ಲಾವಣ್ಯದಲ್ಲಿ ನೋಡೆ ಲೋಕಮೋಹಕನಯ್ಯ ಆವಧೈರ್ಯದಿ ನೋಡೆ ಅಸುರಾಂತಕ ಲಾವಣ್ಯದಲ್ಲಿ ನೋಡೆ ಲೋಕಮೋಹಕನಯ್ಯ ಆವಧೈರ್ಯದಿ ನೋಡೆ ಅಸುರಾಂತಕ ಈ ಪರಿಯ ಸೊಬಗು ಇನ್ಯಾವ ದೇವರನು ಕಾಣೆ ಗೋಪಿ ಜನ ಪ್ರಿಯ ಗೋಪಾಲಗಲ್ಲದೆ ಗಗನದಲ್ಲಿ ಸಂಚರಿಪ ಗರುಡ ದೇವನೇ ತುರಗ ಜಗದೀಧರ ಶೇಷ ಪರ್ಯಂಕ ಶಯನ ಗಗನದಲ್ಲಿ ಸಂಚರಿಪ ಗರುಡ ದೇವನೇ ತುರಗ ಜಗದೀಧರ ಶೇಷ ಪರ್ಯಂಕ ಶಯನ ನಿಗಮ ಗೋಚರ ಪುರಂದರ ವಿಠಲಗಲ್ಲದೆ ಮಿಗಿಲಾದ ದೈವಗಳಿಗೆ ಭಾಗ್ಯ ಉಂಟೆ ನಿಗಮ ಗೋಚರ ಪುರಂದರ ವಿಠಲಗಲ್ಲದೆ ಮಿಗಿಲಾದ ದೈವಗಳಿಗೆ ಭಾಗ್ಯ ಉಂಟೆ ಈ ಪರಿಯ ಸೊಬಗು ಇನ್ಯಾವ ದೇವರನು ಕಾಣೆ ಗೋಪಿ ಜನ ಪ್ರಿಯ ಗೋಪಾಲಗಲ್ಲದೆ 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 ಆಡ ಹೋದಲ್ಲೇ ಮಕ್ಕಳು ಆಡಿಕೊಂಬುವರು ನೋಡಮ್ಮ ಆಡ ಹೋದಲ್ಲೇ ಮಕ್ಕಳು ಆಡಿಕೊಂಬುವರು ನೋಡಮ್ಮ ನೋಡಿ ನೋಡಿ ಎನ್ನ ಮುಖವ ನೋಡಿ ಕಣ್ಣ ಬೀಟುವರಮ್ಮ ನೋಡಿ ನೋಡಿ ಎನ್ನ ಮುಖವ ನೋಡಿ ಕಣ್ಣ
ದೇವಕಿಯನ್ನ ಹೆತ್ತಳಂತೆ ವಸುದೇವಯನ್ನ ಪಿತನಂತೆ ದೇವಕಿಯನ್ನ ಹೆತ್ತಳಂತೆ ವಸುದೇವಯನ್ನ ಪಿತನಂತೆ ಕಾವಲಲ್ಲಿ ಹುಟ್ಟಿದನಂತೆ ಕಾವಲಲ್ಲಿ ಹುಟ್ಟಿದನಂತೆ ಮಾವಗಂಜಿಲಿ ತಂದರಂತೆ ಆಡ ಹೋದಲ್ಲೇ ಮಕ್ಕಳು ವಿಷವ ತುಂಬಿದ ಮೊನೆಯನುಂಡು ಅಸುರೆಯನ ಕೊಂದೆಯನಂತೆ ವಿಷವ ತುಂಬಿದ ಮೊನೆಯನುಂಡು ಅಸುರೆಯನ ಕೊಂದೆಯನಂತೆ ನಿಶಿಚರ ಶಕಟಾಸುರನ ಅಸೋಗಾಲಲ್ಲೋದೇನಂತೆ ಆಡ ಹೋದಲ್ಲೇ ಮಕ್ಕಳು ಹತ್ತು ಎನ್ನ ವಾಹನವಂತೆ ಹಾವು ಎನ್ನ ಹಾಸಿಗೆಯಂತೆ ಹತ್ತು ಎನ್ನ ವಾಹನವಂತೆ ಹಾವು ಎನ್ನ ಹಾಸಿಗೆಯಂತೆ ಕದ್ದು ಬೆಣ್ಣೆಯ ನಾ ತಿಂದೆನಂತೆ ಕದ್ದು ಬೆಣ್ಣೆಯ ನಾ ತಿಂದೆನಂತೆ ಮುದ್ದು ಪುರಂದರ ವಿಠಲನಂತೆ ಮುದ್ದು ಪುರಂದರ ವಿಠಲನಂತೆ ಆಡ ಹೋದಲ್ಲೇ ಮಕ್ಕಳು ಆಡಿಕೊಂಬುವರು ನೋಡಮ್ಮ ನೋಡಿ ನೋಡಿ ಎನ್ನ ಮುಖವ ನೋಡಿ ಕಣ್ಣ ಬೀಟುವರಮ್ಮ ನೋಡಿ ನೋಡಿ ಎನ್ನ ಮುಖವ ನೋಡಿ ಕಣ್ಣ ಮೀಟುವರಮ್ಮ ಆಡ ಹೋದಲ್ಲೇ ಮಕ್ಕಳು
నమో